सबों को जोहार। आज हम लोग कुँड़ुख़ ग्रामर व्याकरण के बारे में आज लेसन करेंगे। व्याकरण को कुँड़ुख़ में हम लोग कत्थअइन कहते हैं। तो देखते हैं इसका परिभाषा बक्सोर क्या है। कत्थअइन आलो तली एकदा ठौका कत्था कछनखरआ अरा टूड़आ बाचआ अख़तई। इसका मतलब कत्थअइन व्याकरण सेट ऑफ रूल्स है, जो बोलना, लिखना और पढ़ना सही तरीक़ा से हम लोगों को सिखलाती है। तोड़, जिसको हिंदी में हम लोग कहते हैं वर्ण, वो कुँड़ुख़ में इसका बक्सोर डेफिनेशन इस प्रकार से है। तोड़ आ मूली हहसन बअनर एकदा ही खंडा पुल्ली मना, एकदा ही खड़ा पुल्ली मना। एकासे का अ, उ, क, ख, एन्नेम। मतलब तोड़ वह हहस, वह ध्वनि है जिसको हम लोग तोड़ नहीं सकते हैं, जैसे कि अ, उ, क, ख, इसी प्रकार से जितने भी हम लोग का अल्फ़ाबेट्स है, उसको हम लोग तोड़ नहीं सकते हैं, उसको हम लोग कहेंगे वर्ण तोड़। तोड़ एंड़ बरन ही मनी। तोड़ एंड़ बरन ही मनी। पहला सरह तोड़ और दूसरा हरा तोड़। तो देखते हैं पहला सरह तोड़ के बारे में। सरह तोड़ एका हहस बाई ती सरले बेगर अटकारआ मुरखी अदिन सरह तोड़ बअनर। वैसे ध्वनि जो मुँह से बिना यहाँ वहाँ रुके जल्दी से निकल जाता है, उसको हम लोग सरह तोड़ कहेंगे। सरह तोड़ कुँड़ुख़ में 11 है। अब हम लोग बात करते हैं हरा तोड़ के बारे में। एका हहस सरले मल उरखर बाई नू असन इसन मोड़नुम उरखी अरा बेगर सरा ही सहाड़ा ती मना पुल्ली अदिन हरा तोड़ बअनर। इदी गही गन मुन्दी नाग, उसका मतलब 34 रई। तो वैसे हहस, वैसे ध्वनि जो मुँह से सरले ना निकलकर वो मुँह में इधर उधर और बिना सरह तोड़ के बगैर ये हो नहीं सकता, उसको हम लोग हरा तोड़ कहेंगे। और इसकी संख्या कुँड़ुख़ में 34 होती है। तो हरा तोड़ का एग्जाम्पल है क, ख, ग, घ, ङ और ये हम लोग का ख़ तक होते हैं, जैसे कि आप लोग स्क्रीन पे देख सकते हैं। अब हम लोग इसका फुरचान अड्डा के बारे में हम लोग बात करते हैं। तो ये जेपीएससी के लिए भी इम्पोर्टेंट है, या तो झारखंड का जितने भी कॉम्पिटिटिव एग्ज़ाम्स है, वो यहाँ से क्वेश्चन अक्सर पूछे जाते हैं। तो इसका फुरचान अड्डा हम लोग देखते हैं। क धारा, दैट मीन्स क, ख, ग, घ, ङ का फुरचान अड्डा मेलखा हिके। च धारा, दैट मीन्स च, छ, ज, झ, ञ, इसका फुरचान अड्डा तौला, या तो हम लोग कह सकते हैं कौले अड्डा ती मनी। ट धारा गही फुरचान अड्डा कौला मनी और त धारा गही फुरचान अड्डा पल अड्डा ती मनी और प धारा गही फुरचान अड्डा सुमड़ा या तो लौटो अड्डा ती मनी। तो आज के लिए हम लोग इतना ही करते हैं। मिलते हैं अगली वीडियो पर।